आप जम्मो संगवारी मन ला आज संझा जुआर के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया हुइहा, कुशल मंगल हुइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, आज मैं हा ब्लॉग नी बनात हों। त मैं हा ब्लॉग एखर ले नी बनात हों, काबर कि मोर मन हा थोड़किन उदास हवे। अउ काबर उदास हे तेनो ला बतात हों। काबर कि हमन ददा साथ गे रहेन बैंक, त पैसा निकल नी पइसे। अउ का चीज के पैसा लेहे गे रहेन तेनो ला बतात हों। त हमला वार्ड पंच अउ रोजगार सहायक मन बोलिन कि तुमन फारम भरे रहा प्रधानमंत्री आवास योजना बर, त ओखर पैसा ह आ गे हावे पहिली किस्त ह करके। त गे रहेन, त उहाँ निकलवाबो कहेन, त नइ निकल पाइस, काबर कि अति दिन के लेन देन नइ हो हवे, अउ त बैंक ह खाता ला बंद कर दे हवे, मतलब होल्ड लगा दे हे, त ओखर केवाईसी लगही बोलिन। त केवाईसी नी हो पाइस, काबर कि मोर ददा के आधार कार्ड म नाम ह अनुराग हवे। ए हरे असली आधार कारड मोर ददा के, अउ ए हरे ओखर खाता, छोटे वाले खाता ए, कियोस्क म खुलवाए तेन। त एमा अनुज राम हवे, अउ एखर वोटर आईडी देखात हों, एहू म अनुज राम हे, अउ राशन कार्ड म भी अनुज राम हे। त हमन गेन, का बोलथे, आधार कार्ड सेंटर, नाम ला सुधरवाबो करके। त नाम ह कोखरो होय नइ सुधरे, आप मन लगभग जानत होइहा, अगर सुधरही त जरूर बतइहा। भले जइसे जाति रही, त ओला हटवाए ला रही, चाहे जुड़वाए ला रही, त कुछु माध्यम से सुधर सकत हे, पता सुधर सकत हे, मोबाइल नंबर जुड़ सकत हे। अउ जइसे टूरी पीला मन के बिहाव होथे, त तो पता, पति के नाम, पिता के नाम ह सुधर जाथे। त नइ सुधरे पाए बोलिन हे। वोटर आईडी ला भी देखाएन, वोटर आईडी के हिसाब से अगर सुधर जे, त वो भी मतलब नइ सुधरे बोलिन हे। नोटरी करवा के देखेन कि अनुराग, अनुज राम के आय करके, त वो भी मतलब नाम ह तो अलग अलग हे ना, अनुज राम अउ अनुराग ह, त नइ सुधर पाए बोलिन हे। अउ का बोलथे, आधार कार्ड सेंटर के मन बोलिन हे कि खाता ला अनुराग करवा लेवा करके, त नी होय बोलिन हे, ओहू मन नी हो पाए बोलिन हे। अउ एक ठी मैं ह डुप्लीकेट दिखात हों, एहा डुप्लीकेट आधार कार्ड हे, मतलब ददा ह गे रिहिस हे हमर गांव ले लगभग 2-3 किलोमीटर दूरिहा, जेन ह हमर पोस्ट ऑफिस घलो के केंदा गांव, त उहाँ कंप्यूटर वाले मन एडिटिंग करिन होही, मतलब संपादित करिन होही नाम बस ला, तहाँ ओला जतका प्रक्रिया रथे, फारम भराथे है ना, कि कुछु कहीं सुधरवइहा, मोबाइल नंबर जोड़वइहा, चाहे पता ला बदलवइहा, त फारम भरे ल पड़थे, त उसना नइ करिन। अउ ए मोर ददा ला अइसन हे, एला धरा के दे देहिन कि होगे करके। अउ जब जथन केवाईसी करवाए ला, त एला फर्जी बताथे, त एखर कोई मतलब नहीं, पैसा बस ले लेइन हे। अउ मैं ह नइ ठुकात हों कि मतलब वो ह कोने आय तेन, नहीं तो ओला बोलथे, जब नइ होना रहिस त काबर पैसा लेहे करके। अउ मैं ह जब आधार कारड बनिस त घर म नइ रहेंव, त अइसन हे गड़बड़ी होइस संगवारी हो, त आप मन ले हाथ जोड़ के विनती हे, कुछ भी फारम वगैरह भरिहा, त भले थोड़किन देर हो जाए, लेकिन बढ़िया आराम से भरिहा। देखा, मोर एक ठी अनुपस्थिति हा कतका बड़ नुकसान कर दिस, अउ मतलब ददा के गलती आय कि ओह फारम भरे नहीं, मतलब दोनों झन के गलती। अगर पूछ लेना रहिस का नाम लिखे हस करके, अउ ओहियो ह पूछ लेना रहिस जेन ह फारम भरिस अउ जेन मन आधार कार्ड बनइन कि का नाम हे करके, दू तीन बार ले तो ऐसे पूछथे है ना, गलती मत होय करके। ओ समय मैं ह नी रहेंव, केरल म रहेंव। त संगवारी हो, मोर का बोलथे, आप मन ला दिखास दस्तावेज, ए दे आधार कार्ड हे, आयुष्मान कार्ड हे, पैन कार्ड हे, ई श्रम कार्ड हे, तेन म पिताजी के नाम अनुज राम हवे। त बैंक मैनेजर ह बोलिस हे, पहिली तो मतलब नोटरी करवा के लेगिन कि अनुज राम अउ अनुराग हे के आय करके, त हो मतलब नी हो पाए कि बोलिन, पहिली मैनेजर रहिस तेन ह, अभी फेर नवा आहे तेन बोलिस कि नोटरी करवा के लइहा, अउ का बोलथे सरपंच ह लिखवा के लइहा, अउ का बोलथे वोटर आईडी मतलब मतदाता परिचय पत्र ल लइहा, त करा दे का करके, त कहीं हो जाए त ठीक है, नहीं तो पैसा ह वापस हो जाही। अउ नवा खाता खुलवाथन त तो खाता ह मतलब अउरे हो जाही, त पैसा ह कहाँ आही, है ना? नवा खाता खुल जाही त। अउ ओमा नाम नी करवाथन तो भी से मतलब आधार कार्ड के फोटोकॉपी मांगही। त मोर दाई के आधार कार्ड म पति के नाम हे अनुज राम, फिर राशन कार्ड म हे अनुज राम, फिर आयुष्मान कार्ड म हे अनुज राम। त मतलब वापस हो जाही, त अगर निकल जाही तो भी से ठीक है, नहीं निकलही तो भी से ठीक है। अब सोमवार के जाबो त पता चलही। अउ जितना भी मोर पढ़ाई के कागजात हे, तेनो म भी अनुज राम हवे, त मोला का करो कहूँ हो गे हवे। अगर के जहाँ सुधरवाहूँ, जतका भी मोर डॉक्यूमेंट हे, दस्तावेज, तेन सबेच म पिताजी के नाम अनुज राम हवे, अउ आधार कार्ड, अउ का बोलथे, सब जगह भारत सरकार ह आधार ला मान्यता दे हवे। वो समझ में नहीं आथे का करो तेन। त आप मन के साथ अइसन हे थोड़े हो संगवारी हो कि कोखरो नाम वगैरह म गड़बड़ी करके, अगर सरनेम मतलब उपजाति, जिसे हमन उरकेरा लिखवाथन, है ना, उपजाति जेला सरनेम बोलथे अंग्रेजी म, त ओहा मतलब बदलवाए ला रथे त बदल जथे बोलत रहिन हे आधार कार्ड सेंटर वाले मन। चाहे जन्म तिथि म कुछ गड़बड़ी रथे त ओहा जन्म प्रमाण पत्र ले बन सकत रहिस हे। अउ का बोलथे, पता बदलवाए बर रथे त बदल जथे, मोबाइल नंबर जोड़वाए बदल जथे बोलत रहिन हे।